आर्टिफिशियल इंटेलिजेंस छा आहे ऐं उन जो बुनियादी मक़सदु कहिड़ो आहे, अचो त इन बाबति हिन वीडियो ज़रिए ॼाण हासिल करियूं था। आर्टिफिशियल इंटेलिजेंस, जंहिंखे असीं आसान सिंधीअ में मसनूई ज़हानत चऊं था, उन जो बुनियादी तारुफ़ इहो आहे त हिकु अहिड़ी मशीन जेका इंसाननि जियां सोचण ऐं बर वक़्तु फ़ैसिलो करण जी सलाहियत रखंदड़ हुजे। मिसाल तौरु काठ जी चीराई करण वारी मशीन पंहिंजो कमु वॾी महारत सां सरअंजाम ॾेई रही आहे, जंहिंखे हलाइण वारो इंसान ई आहे। पर माज़ीअ में अहिड़ियूं तेज़ धार रखंदड़ मशीनियूं इंसानी उज़वा, हथ या ॿांह कटिजण जो सबबु बि बणिजंदियूं रहियूं आहिनि। इन मामले जो हल कढण लाइ आर्टिफिशियल इंटेलिजेंस वारियूं अहिड़ियूं मशीनियूं तयारु कयूं वयूं आहिनि, जिन में अहिड़ा सेंसर लॻाया विया आहिनि जिन जे ज़रिए इंसानी जिस्म वेझो ईंदे ई उहे सेंसर एक्टिव थी वञनि था ऐं उहा मशीन यकदमि बीहजी वञे थी, जंहिंसां कंहिं बि क़िस्म जो नुक़सानु नथो थिए ऐं इहो समूरो अमल सेकंडनि जे सवें हिसे में थी वञे थो। अहिड़े ई क़िस्म जो हिकु ॿियो मिसाल कुझु वक़्तु अॻु यूट्यूब ते वायरल थियल हिकु ॿी वीडियो जो बि वठी सघिजे थो, जंहिंमें ॾिसी सघिजे थो त रोड जे हिकु पासे हिकु बस मां स्कूल जा ॿार लथा आहिनि ऐं उन्हनि मां हिकु ॿार बिना हेॾे होॾे निहारण जे रोड क्रॉस करण लाइ डोड़णु शुरू कयो आहे। ॿिए पासे खां ॻाढ़े रंग जी हिकु ट्रक तेज़ीअ सां अची मथां पहुती आहे, जेका ॿार जे वेझो पहुची रुकिजी वई ऐं ॿार जी जान बची वई। वॾी ॻाल्हि इहा आहे त जॾहिं उन ॻाढ़ी ट्रक जे ड्राइवर खां पुछियो वियो त हिन ॿुधायो त मां त ॿार खे ॾिठो ई न हो। गाॾी त मसनूई इंटेलिजेंस वारे सिस्टम एक्टिव थियण सबबि ख़ुद ब ख़ुद बीहजी वई हुई ऐं उन जे ख़ुदकार ब्रेक कमु ॾेखारियो हो। जदीद दुनिया में न सिर्फ़ गाॾियुनि में आर्टिफिशियल इंटेलिजेंस वारो निज़ाम नस्ब कयो वियो आहे, पर अहिड़ा रोबोट पिणु तयारु कया विया आहिनि जिन में तमामु घणियूं इंसानी ख़ुसूसियतूं मौजूदु आहिनि। सोफिया सां सुञाती वेंदड़ हीअ रोबोट छोकिरी तमामु घणियूं इंसानी ख़ूबियूं रखंदड़ आहे ऐं पंहिंजे जिस्मानी बनावट सबबि ॾिसंदड़नि खे इहो यकीन ॼाण ते मजबूर करे छॾींदी आहे त हूअ इंसान ई आहे। पर अव्हां जे लाइ इहा ॻाल्हि यकीनन हैरत अंगेज़ हूंदी त मशीनी छोकिरीअ खे सऊदी अरब पारां इंसाननि जियां सऊदी शहरियत ॾिनी वई आहे, पर असल में हीअ छोकिरी हिकु ख़ुदकार मशीन आहे, जंहिंखे हांगकांग जे हिकु कंपनीअ 2016 में तयारु कयो हो। सोफिया हिकु माहिर ड्राइवर खां वधीक बहितर तौरु गाॾी हलाइण जी सलाहियत पिणु रखंदड़ आहे। जॾहिं त हिन पंहिंजी गुफ़्तगू में केतिरनि ई अहल इल्म खे मुंझाए छॾियो आहे। समूरी दुनिया में शोहरत हासिल कंदड़ हिन रोबोट सोफिया खां सहाफ़िन इंटरव्यू दौरान केतिरा ई मुंझाईंदड़ सवाल बि कया, जिन जा जवाब ॾियणु हिकु आम इंसान लाइ निहायती मुश्किल हुआ, पर सोफिया वरी महारत सां उन्हनि सवालनि जा जवाब ॾेई दुनिया खे हैरान करे छॾियो। इहो सॼो कमाल मसनूई ज़हानत वारी टेक्नोलॉजी जो आहे। साॻी कंपनीअ हिन वक़्त ताईं ईजाद थियल मसनूई ज़हानत वारनि मिड़नी ख़ूबियुनि खे सोफिया में शामिल करे छॾियो आहे। ड्राइवरनि जी फितरी ग़लतियुनि सबबि सिग्नल टोड़णु, तेज़ रफ़्तारी ऐं मुसाफ़िरनि सां नारवा ऐं गैर अख़लाक़ी रवैयो अख़्तियार करण वारियूं ॻाल्हियूं आम आहिनि। अहिड़नि मसइलनि जे हल लाइ गूगल हिकु अहिड़ी गाॾी तयारु कई आहे जेका न त सिग्नल जी भञकड़ी करे थी, न ई हद खां वधीक रफ़्तार सां हले थी ऐं न ई वरी मुसाफ़िरनि सां का बदसलूकी करे थी। इन गाॾीअ में लॻल सेंसर आसपास जे हिकु ख़ासि फ़ासिले वारनि मिड़नी हरकतुनि खे महसूस करे उन्हनि जे मुताबिक़ गाॾीअ खे हिदायतूं जारी कनि था, जॾहिं त ही गाॾी रोड ते बीठल ट्रैफिक वार्डन जा इशारा बि सम्झण जी सलाहियत रखंदड़ आहे ऐं एम्बुलेंस जो सायरन ॿुधी रस्ते तां हटी वेंदी आहे। मुसाफ़िर इन ख़ुदकार गाॾीअ में सवार थी पंहिंजी मंज़िल दर्ज कंदा ऐं जिते उन्हनि खे पहुचणो आहे उते वञी गाॾी ख़ुद ब ख़ुद रुकिजी वेंदी। दुनिया जे तरक़ी याफ़्ता मुल्कनि में बग़ैर ड्राइवर वारी रेल जो निज़ाम मुतारिफ़ करायो वियो आहे। ख़ुदकारीअ वारे इन निज़ाम खे जहाज़नि में बि शामिल कयो वियो आहे, जंहिंखे ऑटो पायलट जो नालो ॾिनो वियो आहे।
ऑटो पायलट नामी इहो प्रोग्राम जहाज़ अंदरि गर्मी पद बरक़रार रखण में बि तमामु घणी मदद कंदो आहे, जॾहिं त जहाज़ जे ॿाहिरां लॻल लातादाद सेंसर उॾामण वक़्तु पायलट खे तमामु घणी आसानी पैदा करे ॾींदा आहिनि। दौरान सफ़र जेकॾहिं पायलट कुझु वक़्त लाइ आहलणु चाहे त जहाज़ पंहिंजे मुक़ररु थियल रस्ते ते हिकु मख़सूस रफ़्तार सां परवाज़ जारी रखंदो आहे, जॾहिं त ज़मीनी झुड़ या तूफ़ानी रुकावट खां बि पायलट खे आगाह कंदो रहंदो आहे। जहाज़ जे उॾामण में सभ खां मुश्किल मरहलो टेक ऑफ ऐं लैंडिंग जो हूंदो आहे। हिन वक़्त ताईं अञा काई अहिड़ी टेक्नोलॉजी मुतारिफ़ नाहे थी सघी जो उहो कमु बिना पायलट जे थी सघे। अलबत्ता इहा टेक्नोलॉजी कंहिं हद ताईं ड्रोन जहाज़नि में इस्तेमाल थी रही आहे। तशहीरी कंपनियुनि इन टेक्नोलॉजी खे इस्तेमाल कंदे पंहिंजे मुतल्लिक़ा शयुनि जी मालूमात सिर्फ़ मुतल्लिक़ा सारिफ़ ताईं पहुचाइण लाइ वॾे पैमाने ते क़दम खयां। तव्हां पंहिंजी स्मार्टफोन में का बि एप्लीकेशन इंस्टॉल करियो त तव्हांजी फोटो गैलरी ताईं रसाई हासिल कई वेंदी आहे। तव्हां छा ॻाल्हाए रहिया आहियो, छा सर्च करे रहिया आहियो, इन ते कड़ी नज़र रखी वेंदी आहे। इहो ई सबबु आहे जो तव्हांजे पसंदीदा शयुनि जी तशहीर तव्हांजे स्क्रीन ते कई वेंदी आहे। समाजी राब्तनि जी वेबसाइट्स जे आमदनीअ जो ज़रियो इश्तिहार ई आहिनि, पर दुनिया जी सभ खां वधीक इस्तेमाल थींदड़ राब्तनि वारी ऐप व्हाट्सएप ते कंहिं बि क़िस्म जो इश्तिहार नाहे ॾेखारियो वेंदो। बिना कंहिं बि इश्तिहार जे को बि इदारो पंहिंजा अख़राजात कीअं थो पूरा करे? व्हाट्सएप ते इहो इल्ज़ाम आहे त हीउ इदारो पंहिंजे सार्फ़िन जा सभु पैगाम पाण वटि महफ़ूज़ कंदो वेंदो आहे ऐं पोइ सार्फ़िन जी मालूमात ॿियनि इश्तिहारी कंपनियुनि खे विकिरो करे तमामु घणो मुनाफ़ो कमाईंदो आहे। साॻी रीति दुनिया जी सभ खां वॾी वेबसाइट आर्टिफिशियल इंटेलिजेंस जो सहारो वठी मुतल्लिक़ा माण्हुनि खे इश्तिहार ॾेखारे तमामु घणो मुनाफ़ो कमाईंदी आहे, जॾहिं त फेसबुक या ट्विटर खां अलावा सभिनी नंढियुनि वॾियुनि वेबसाइट्स जी आमदनीअ जो बुनियादी ज़रियो आहिनि ई इश्तिहार। उन्हनि सभिनी खां अलावा अॼुकल्ह असांजी सिक्योरिटी खे वधीक मुयसर बणाइण लाइ बि उन ई टेक्नोलॉजी जो सहारो वरितो वञे थो। चाइना में मौजूदु सिक्योरिटी कैमराऊं इन हद ताईं ज़हीन आहिनि जो पंहिंजे नज़रुनि ॾाढो गुज़रण वारनि सवें हज़ारनि चेहरनि मां मुजरिम खे बासानी सुञाणे वठनि थियूं, जंहिंजो इतला लाॻापियल इदारनि खे ॾेई सभई कैमराऊं उन शख़्स जे हरकतुनि ते मरकूज़ करे छॾनि थियूं। टेक्नोलॉजी जे हिन जदीद दौर में मोबाइल इस्तेमाल कंदड़नि जो हिकु तमामु वॾो अंग कैंडी क्रश सागा गेम जो दीवानो आहे। समूरी दुनिया में मक़बूलियत हासिल कंदड़ इन गेम आर्टिफिशियल इंटेलिजेंस ज़रिए ई सार्फ़िन ताईं रसाई हासिल कई आहे ऐं रेटिंग जे मैदान में नवां रिकॉर्ड क़ाइमु कया आहिनि। हूअं त आर्टिफिशियल इंटेलिजेंस मजमूई तौर ते इंसाननि लाइ निहायती फ़ाइदेमंद साबित थी आहे, पर उन जी इंसानियत लाइ सभ खां वॾी ख़िदमत मसनूई जिस्मानी उज़वा चइजनि त वधाउ न थींदो। कंहिं बि हादसे जो शिकार थी ॼंघ या ॿांह विञाए वेहंदड़ माण्हुनि खे अहिड़ा ख़ुदकार उज़वा लॻाया वञनि था जेकी असुल उज़वनि जेतिरा मुअसर न बि हुजनि, पर उन्हनि जी कारकर्दगी हक़ीक़ी उज़वनि खां घटि बि न आहे। आर्टिफिशियल इंटेलिजेंस यानी मसनूई ज़हानत जे हवाले सां हिन वीडियो में यकीनन अव्हांखे तमामु घणी ॼाण मिली हूंदी। अव्हांजी क़ीमती रायनि जो इंतज़ारु रहंदो।